त जय जोहार संगवारी हो, आप सब ला सादर प्रणाम, नमस्कार। मैं महेंद्र कुर्रे, देखत हो कुर्रे न्यू ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। त संगवारी हो, आवा देखथन आज बहुत ही सुंदर रेसिपी, जेन ला हमर प्यारी गुड़िया रानी, का बोलथे, बहू रानी बनात हवे। छत्तीसगढ़ी म कढ़ी अउ सन्नाटा भी कथे एला। त संगवारी हो, आवा देखाथन एला बहुत ही सुंदर। त ज्यादा देर न करते हुए आवा आप सब ला सन्नाटा दिखाथन कढ़ी सब्जी। अउ कोन कोन कढ़ी सब्जी खात हवा अउ के नइ खाए हा, तेन ला बताहू संगवारी हो। अउ आप मन के क्षेत्र साइड का का बोलथे, तेन ला बताहू संगवारी हो, दिखाहू। ये देखा कतका मस्त हमर प्यारी गुड़िया रानी बनात हे एला। ये दे, ये दिखात हंव, जेन म पकोड़ा भी डले हे। ये दे बिटिया रानी ह पकोड़ा भी डाले हे एमा, कि खाही करके दबा के रे दादा भाई। ये देखा संगवारी हो, ये त जेला जेला खाना हे संगवारी हो, पकोड़ा वाला कढ़ी, ओमन आवव अउ संगवारी हो, कढ़ी के मजा उठावव। अउ काकर काकर घर म कब कब बनत हे कढ़ी, तेन ला बताहू। अउ हमू ला बताहू संगवारी हो, फिर हमू मन आबो आप मन के यहाँ अउ कढ़ी सब्जी के मजा उठाबो आप मन के यहाँ। त संगवारी हो, आवो। त संगवारी हो, आप सब यूट्यूब म जाके कुर्रे न्यू ब्लॉग्स ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू, कमेंट करहू, अउ अपन मया प्यार आशीर्वाद देहू संगवारी।